कि दिल जे बनावल पागले नु होई प्यार जे बनावल होई कसाई मेरी तड़पे जवानी तड़पे वादा न ऐसे दर्शाइए मुस्कान जी। हमारे यूट्यूब वाला भाई भी हमारा पक्षी सियाला। हाँ जी ये भाई गाना काहे गावत रे ये तो गाना एगो ऐसन बा। हाँ जी कि हमारा मरला के बादो ई गीतिया जीवित रही। सही बात। कौन ठीक बा पटरौना से गोपालगंज जाई ट्रक वाला मार दी धक्का लग जाए हम मर जाए का हो ना इश्क बड़ी सतावत आई तो हौ लाइन हो कि दिल जे बनावल पागले नु होई प्यार जे बनावल होई कसाई वही तनिक लागे बाद में बुझाई घोटलो घोटाई ना रनिया मिठाई लेकिन अभी इसके नहीं सतावत ना ये लड़की के एगो हम रोल देता नहीं। हाँ अरौरा सब हमार भगवान हुई कभी हम जीवन में इच्छा करो हाँ जी तो अरौरा सब इतना जरूर सोचब हमारा बारे में साफ रोल बना दी साफ रोल। कहे के उ लोग के कहता नहीं हटे के हमारा के कह देती तो बड़ी आराम मिली। सही बात। ऐसा कभी रोजे गावे के बाद जौन हथवा वो लोग बजाता हमारा पा जाई आज हम बसरख पहुंच जाती संतोष भैया के यहाँ पहुंच जाती। हाँ जी तनी और ने चलो है मैडम जी और ने चलो ये तो बुझाता कि कोप भैया एक सेकंड। हाँ अगर हमारी इच्छा हो जाए हम तो स्टेज के कलाकार हैं छोटा सा फिल्म भी बनौले रही जब वो घड़ी हमारा गोली लग गई पूरे भारत देश के भोजपुरी सुने वाला श्रोता के चलते हम बच गए नहीं दूगो गोली लगला के बाद संघर्ष से जीवन है। आज मान ली कि अगर फिल्म बनावे के बात आ जाए हाँ जी तो ये गाँव के सब भाई जितना जुटल बनी 100 रुपया चंदा करी लो हाँ हाँ तो एगो फिल्म बन जाए कि ना। सही बात। तो मान ली कि इनकर परीक्षा ली हो जाए कि फिल्म में हीरोइन के लायक बड़ी तरह के एगो रोल देता नहीं। पवन सिंह जी कैसे कही है कैसे प्यार के बात हुई तो कैसे सनहिया लगावल और बहुत बात प्रेम के बाद खेसारी लाल जी के कहो ना कितना सुंदर बात कही प्रेम का हो दिल चाहिए लमका बाकी पुरान हम सुन ले बनी कि तहर प्यार में अरे पिटाइल बानी बाकी दोनों जना बाड़े ना हमारे घींचे के बाद। हाँ जी तो मान लो मुस्कान हम जाने नहीं कि तोर हर पूरा में तोर मरद आवेला सब जानता नहीं वो दू गो सुनो हंसा मत एगो मरद ना तोर हर प्रोग्राम में मरद आवेला बाकी हम मरद के भुला जा। सही बात। अभी कलाकारी में रहबू तो सुनो ड्यूटी देता नहीं पूरा कर देबू तो 2 लाख रुपया हम लगा दे बाकी हमारे भाई लोग संभाल दे एगो फिल्म बन जाए। हाँ जी यही कुशीनगर में शूटिंग कर दिए का भाई बाकी ड्यूटी का बा लड़की जौन बिया प्यार कोइले बिया 5 बरिस। हाँ जी अब बिया भइल बा 5 बरिस बाद पहला बार सेज पर बैठल बिया। अब बोलमुआ जौन बड़े हाँ जी रूम के गेट पर बड़े सुने के बाद ध्यान से बोलमुआ जौन बड़े रूम के गेट पर बड़े हाँ जी रात भइल
पिस्ता बादाम डाल के हाँ दूध पी के पहले ही से हाय गेटे पर जा तड़े तले लड़की कतना सुंदर बात कहतिया कतना कतना सुंदर को हिरौरे नु जानो ओरिजिनल भाव वाह दीपू बाबा वाह ये हिट है भैया लड़की कहतिया का कि आज हो पहिला मिलनवा कि आज हो पहिला मिलनवा मिलल सजनी के सजना हमारी अंग अंग गुलाब नियन खिलल बा बदना सुनी सुनी भागवा जन बिहान होखे दी सुनी सुनी भागवा जन बिहान होखे दी अब खड़ा हो जा दूरे से धामी लेखा मत लोटा तार पियावा रूम के गेट पर बड़े ध्यान दी हो बात के हाँ जी आ कहे के का बा का सुनी सुनी भागवा जन बिहान होखे कि आज राजा जी के तोरवे जवान हो कि आज राजा जी के तोरवे जवान हो कलाकार के कमी नहीं खे ना ए भारत देश में भैया कलाकार के कमी बा ना जी मास्टर है कलाकार पर तो जने आंख बन के ढेला बिक दे हाँ हाँ दुई आदमी तो पढ़ते बा मास्टर पर माने टीचर पर हाँ जी ना तो गायक पर सही बाकी हमो घरी के कलाकार बानी जब नाच के जमाना होत रहे हमारा रोहतास जिला में हाँ हाँ रौरा सब सुनले हो कब रोहतास जिला सासाराम सही बा डिहरी उजिया के कलाकार एगो रहली बिजली रानी नटवार के जेकर गीत रहे पियावा जात बड़ो पुलिस के बहलिया में गीता रानी गौले रहली कि एथी में सामान बा 25 लाख के जीटी रोड जाम हो जाई तो हमार 10 गो मित्र भइलन आज भी बाड़न हाँ जी और 10 मित्र में 9 गो दोस्त हमार मुस्कान जी रेवटी के पीछे जास हाँ हाँ के करे के देखे ये करा के तहारा से सुंदर चेहरा के कि कोई गो निमन आइल बड़ी सब हम मंच के सामने बैठत रही सही बा गीत सुने खातिर कि गीत कितना सुंदर होता है कितना सुंदर हो भरी गीत होके आज हो तो थोड़े बा ना आज तो बुर्बक बनावल जाता हाँ जी मेरी तड़पे जवानी तड़पे ये वादा न तो ये प्रभु उनका के पाके इतना खुश बानी के मत कही कता ना हो
अच्छा साच कहीं भर सक बेतिया जिला में दुगोला के कलाकार ना मिले वो कहले सके भाई हमने के 20,000 रेट बा बाकी छूट ना मिले सही बात बहन तने डिमांड बा बहनियो ना भाई अरविंद अभियंता जी से एक दिन पूछनी के चाचा एगो हमारा मित्र के यहाँ प्रोग्राम बा कौन ना दो कहते बाबू 50,000 लाई कहने हाँ तार 20,000 दिया तोरे 20,000 पर हम ना जे हमारे छूटे ना मिले आज बुझा तो शिकायत हो हौ तो मास्टर साहब बाबा बोला के फसल नहीं बा हमरा के हां जी भाई का करबो संबंध बा नीचे के बा। ना ना ओरिजिनल होई राजा जी के हवा में उठ जबू हमारा पिंटू भैया की ओर से हां जी 1100 रुपए का आशीर्वाद मिलल जय हो। भैया के बार बार प्रणाम करब आशीर्वाद के प्रतीक्षा राजा जी के उठावा में उठ जब साथी भूख भूख मारी हमरा दिलवा के बोला भूख भूख मारी हमरा दिलवा के मोती मजा आवता वाह मिल के कैसन लागल कैसे ये फील्ड है ये जो हम और आप करने आए हैं हां जी यहाँ सभी सुने आई बानी हां हां तो यहाँ सबके अपन रोल बा सही बात तू नाचे आई बड़ू तहार रोल बा हम गावे आई बानी साउंड वाले भैया आई बड़े सबके अपन अपन रोल बा ये हम रोल करतानी निमन रोल होई हां तो निमन लोग कही सही बात कि रात भर लभ के दरियावे में कि रात भर लभ के दरियावे में नहान होखेली आज राजा जी के पुरवे में जवान होखेली हमारे के लोग सभे गावे से जानेला नाचे से ना जाने हां जी बाकी तारे से नीमन अब लय सुंदर बजौले बड़े भिखारी चाचा ए चाचा तारे से नीमन भाव दे देबे कि हमारे गोपालो भैया खुश हो जाइए सही बात नीमन लगी तो ताली बजा दे तू पहले भाव करो तो छूले छूले ए बाबा पहले तू ओने देख के नाचा तारू कम हंसो तारू ज्यादा लेडीज के भाव कैसे होई कैसे तू गोलू राजा बना माइक धरो आई है हम कैसे देखाओ तनी हां जी वाह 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 दिया हमारे के बिगाड़ दे बुसो बहुत दिया लड़की अब एक्टिंग करी हीरोइन बन के होने तक तक हाँ चापुर को भाव मत बिगाड़ो भाव मत बिगाड़ो रोआ गनगनाई पिया कोरा जब उठई
होखे वैसन बाज बाकी सबका बुझेबे न करे हाँ जी कि आज राजा जी आज के कमी काल पूरा कर दिए सही कि आज राजा जी के गोदिए में अरे जवान होके